स्वच्छाचे मास हाडून मामा घातली, मामाचे चेडू हाडून सून करतली. तिने बिलगड्या पाद्रीकडे मुकेले, पाद्र्याच्या तोकान सोन्याचे गुळे, पाद्री भोवता मळ्यान मळे. इल्लीशी दोंगरी करून दिला मामा, वयल्यान सगळ्या तोपून मातली. स्वच्छाचे मास हाडून मामा घातली, मामाचे चेडू हाडून सून करतली. बिले बिलगड्या पाद्रीकडे मुकेले, पाद्र्याच्या तोकान सोन्याचे गुळे, पाद्री भोवता मळ्यान मळे. इल्लीशी दोंगरी करून दिला मामा, वयल्यान सगळ्या तोपून मातली. स्वच्छाचे मास हाडून मामा घातली, मामाचे चेडू हाडून सून करतली. बिल्ले बिलगड्या पाद्रीकडे मुकेले, पाद्र्याच्या तोकान सोन्याचे गुळे, पाद्री भोवता मळ्यान मळे. इल्लीशी दोंगरी करून दिला मामा, वयल्यान सगळ्या तोपून मातली. स्वच्छाचे मास हाडून मामा घातली, मामाचे चेडू हाडून सून करतली. बिल्ले बिलगड्या पाद्रीकडे मुकेले, पाद्र्याच्या तोकान सोन्याचे गुळे, पाद्री भोवता मळ्यान मळे. इल्लीशी दोंगरी करून दिला मामा, वयल्यान सगळ्या तोपून मातली.